വാസുദേവായ നമസ്കാരം നിത്യേന ഭക്തിയോടെ ജപിക്കുന്ന ഭക്തനെ സർവ്വദോഷങ്ങളും അകറ്റി കാത്തുരക്ഷിക്കുന്ന ഭക്തവത്സലനാണ് ഭഗവാൻ ശ്രീകൃഷ്ണൻ വഴിതെറ്റിപ്പോകുന്ന കുട്ടികൾ മയക്കുമരുന്നിനും മറ്റും അടിമപ്പെടുന്ന കുട്ടികളും യുവതലമുറയും അനുസരണക്കേട് കാണിക്കുന്ന കുട്ടികൾ എന്നിങ്ങനെ പല പ്രശ്നങ്ങളും കുട്ടികൾക്കായി ഉണ്ടാവാറുണ്ട് മക്കൾക്ക് സദ്ബുദ്ധി തോന്നിച്ച് നേരെയാകാൻ സഹായിക്കുന്ന ശക്തിയേറിയ ഒരു മന്ത്രമാണ് ഇന്ന് ഇവിടെ ചൊല്ലുന്നത് കുട്ടികളുടെ മാതാപിതാക്കൾ നിത്യേന കുട്ടികളുടെ നാളും പേരും പറഞ്ഞ് ആവുന്നത്ര ജപിക്കുക കുട്ടികൾ ജപിക്കാൻ തയ്യാറാവുകയാണെങ്കിൽ അവരോടും ജപിക്കാൻ പറയുക മക്കളുടെ സർവ്വവിധത്തിലുള്ള നന്മയ്ക്ക് സഹായിക്കുന്ന മന്ത്രമാണ് ബാലഗോപാല മന്ത്രം दधदं विद्या सर्वस्वपुस्तकम् अक्षमालाञ्जदक्षोर्ध्वे स्पाडिगीं मातृकामयीं शब्दब्रह्ममयं वेणुमधशयद्वये ऋतं गायन्दं पीतवसनं श्यामलं कोमलच्छविं बर्हि बर्हकृतो सं सर्वज्ञम् सर्वसूरिभि उपासितं सदा ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नम श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौ क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौ क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं श्रीकृष्णमूर्तये श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौ क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौ क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौ क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः ॐ श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं श्रीकृष्णमूर्तये श्रीं नमः ऐं क्लीं सौः क्लीं कृष्णाय नमः सौः क्लीं ऐं नमः श्रीकृष्णमूर्तये नमः <coughs> <coughs>